जय सेवालाल, म राम राठोड, याडी भेने, तमारे एक बेटा कन कळकळीती रिक्वेस्ट करू छू। आज जगद्गुरु रामराव महाराज, संत सेवालाल, आदिशक्तीर आपण बेटबेटा, आज आपण बंजारा समाज तो दान केलेला आपण समाज आपण, केन 15 तारीखेर, 14 तारीखेर होळी आवच याडी हो, बापू कजू एक घरपटी कतो, एक कतराई गोरगरीब कतो 20-20 हजार बकरा कटन खावाचा। आपण गोर जातानी कोर कोर कधी भीक मागे कोनी, पण आपण एक संत सेवालाल, जगद्गुरु रामराव आदिशक्ती नाम खराब होतोच। म तमार बेटा केन हात जोडून रिक्वेस्ट करू छू, 14-15 तारीखेर जत्रा आवश्यकता हा आपण सगासेंच तांडो तांडो जातानी नाचो, गेर करो, होळी करो, दांडा वकडो, लेकिन कोई कोर करू जातानी आपण समाजेर नामेर कलंक मत लाव। आपण बंजारा समाज काहीच इंटायर कर्नाटक इतरी भारत देश आपण संत सेवालालेर कोडगेच, वो कोडगेन तम खराब मत करो केतानी अजय गोडा हात जोडून रिक्वेस्ट करू छू, पण बापून येती ती, तम मेरा मागे कोर कोर जातानी आपण बंजारा समाजेर नाम मत खराब करो याडी। आपण सगासेन कतराच, वो तांडे तांडे जातानी मेरा करतानी आपण बंजारा जागृती जागृत करते, तमारी हात जोडून रिक्वेस्ट करू छू। जय सेवालाल।